जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर नया ब्लॉग में आज सब्बो झन मन के स्वागत हे। कि देख सकत हव, एदे मैं दगौरी जात हवं, दगौरी जात हवं। तो देख सकत हव मोर पीछे में एदे मोर कका मन तलोक हवय। खैर, उमन दिखत नहीं, थोड़ा ज़्यादा दूरिया हो गए, तो हाय हेलो दे करत हवय। अब वो दिन के ब्लॉग में ही रहना रहिसे, अब नहीं रह पाइस ओहा। तो देखत हव, ये दे मोर बड़का तलोक आय हवय, तबे एकरे संग मैं ब्लॉग बनात हवं। तो एदे जात हवं, घुमाए लगत हवं दगौरी। संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये दे दगौरी जाए के हमर रद्दा में हमर सबसे बड़े कंपनी हवय, नोवा कंपनी जेला कहिथन, जे अभी एकदम बड़े वाला भव्य रूप से दे तैयार होवत हेवय। ये हा हमर गांव के उड़नताल वाला रद्दा म, जैसे दगौरी जाए वाला रद्दा म पड़थन, ये दे बेंदरा सेंदरा मन तलो केती घूमत हवय। देख सकत हो कतना बड़े हे कंपनी हा। अउ बेंदरा इहाँ रही रही करिया हो गए संगवारी हो। ये हरे कंपनी नोवा स्टील आयरन। ये हरे दगौरी जाए के रद्दा। संगवारी, एदे दगौरी जस्ट हमन पहुँच गए हन। ये हवय दगौरी के मंडी, जेमा अभी पूरा धान पान अभी तक पड़े हवय, देख सकत हव। एकर बाद हवय स्कूल सरस्वती विद्यालय, ओकर ओमा हवय सरकारी स्कूल हवय। लगथे संगवारी हो, एती पूरा छट्ठी उट्ठी कार्यक्रम चलत, बाजा उजा बजत हवय, मौज करत हे आदमी मन ह। लइका मन ला देखत पूरा हाय करत हे दे। ये हरे स्कूल सरस्वती मंदिर, देख सकत हव। एकर बाद एदे हमन एदे पहुँच गए हन स्वास्थ्य केंद्र, जो हमर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र हे दगोरी म, तेन हरे ह। अवे पानी टंकी नया बनाए हवय तेन ह। अवे हरे हमर गेट, जे हमन उड़नताल कति ल आथन, त ये गेट ह पड़थे। अउ ओती ल आहू संगवारी हो, त ओती के अलग गेट हे, हमर उड़नताल वाला गेट। ये हरे ग्राम पंचायत दगौरी के, अच्छा खासा दिखत हवे, तइसने लगत हे महू ला। ये हरे गेट संगवारी हो दगौरी, आप मन देख सकत हवा। संगवारी हो, हमन आ रहे हन दगौरी, मैं अउ मोर बड़का। त ऐसे प्रोग्राम जम गए कि हमन ताला घूमे बर पहुँच गए हवन। ये दगौरी से कम से कम 3 किलोमीटर के दूरी में पड़थे दे ताला ग्राम। ये दे बोर्ड में मैं देखावत हूँ आप मन ला। एकर बाद आप मन ला मैं मंदिर के भी दर्शन कराहा। त संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहिहा अउ मया दुलार बनाए रखू। ये देखत हव, एकदम ये दे पहुँचने वाला हन हमन। ये दे, ये हरे गांव ताला। अउ ये मन बैठ गए दूसर के गाड़ी में, मोला समझ नहीं आत कौन कौन आदमी है। अउ ये हरे गेट हमर ताला ग्राम के, कई झन देखे हुई संगवारी मन हा, ब्लॉग भी बना रहे, ते मन कहत रहे, "भैया ताला आ रहे, हमन ला कैसे नहीं बलाच गा?" ऐसे कह के। ये दफे आबो मैं खुल के ना, त लाइव आबो संगवारी हो, जतका संगवारी मन आसपास के रहो, ते मन मिले बर हमर कर आहा। नहीं, अभी नहीं बला सका संगवारी हो मिले बर, अभी मैं हा दूसरा दिन बलाहा, जब खाली रहो त आहा त। संगवारी हो, ये दे हमन ताला गेट में ये दे पहुँचिस गे हमन, ये दे ताला ये दे पहुँच गे हमन। ताला के बाद पता नहीं हमन कहाँ ले सकत हे। हमन ला एक्चुअली जाना रहिस हे सरगांव। सरगांव के बाद हमर डिसाइड हो सकत, कहीं भी बाहर भी जा सकत हन। त आप मन मैं पूरा दे ताला जिहाँ मेला देखे बेर आदमी मन संगवारी बनाए हुई। ये हरे हमर मंदिर, शनिदेव मंदिर। अउ ये हरे हमर जय सतनाम वाला, जय सतनाम संगवारी मन ला, जम्मो झन देखत हुई तेतका झन ला। अउ ये हरे दे हमर शिव भोले के मूर्ति, अउ ये हरे ताला के मेन गेट। संगवारी हो, ये जगह ला चालू होथे पूरा ये हा मंदिर। त संगवारी हो, मैं जात हूँ सरगांव, त आप मन ला आज एला दिखा नहीं पाता हूँ, लेकिन पक्का है एक आध दिन मैं यहाँ मोर एक ठो वीडियो भी बने हवे संगवारी हो, जेमा आप मन जाके देख सकत। ए हरे गार्डन संगवारी हो, एक संगवारी मन कई झन गार्डन में आए होही घूमे घामे ला। तो संगवारी हो, देख सकत हो ताला के मैं एदे डैम पहुँच गए हवा। ए हरे हमर बैठक स्थल, जो हमन बर्थडे वर्डे पार्टी वार्टी होथे त इहें बैठथन। बहुत संगवारी आए हुए, कार्यक्रम स्थल दो हरे। अउ ए हरे छोटे से ताला के डैम, जेमा समय पहुँचे जल्दी भर जथे हा, बाढ़ जथे भी ये हा। तो बहुत झन संगवारी हो, ए जगह घटौंदा में बहुत झन मन नहाए भी होही। ए पार हे संगवारी हो, एदे जस्ट एदे फिर से न पानी पूरा सुखा गे हवय। अउ देला किथे नर्सरी बने हवय, तेमा मैं आज तक गे नहीं हूँ। ये होटल ऐसे किथे, तेकर बर आज तक तो गे नहीं हूँ, कभू मौका मिलही त जाहाँ, अंदर के भी वीडियो मन ला आप मन ला मैं देखाहाँ। संगवारी हो, त मैं सरगांव एदे पहुँच गए हवा। एदे इही जगह ला मोतिनपुर आगमन वगैरह होथे आदमी मन के हा। मैं पीछे से आत हूँ, तेकर नाम से पता नहीं चलत हे। आदमी मन 1 घंटा हो गए पहुँचे, ओके, लिफ्ट नहीं मिलेगा सर आपको। तो एदे मैं पहुँच गया हूँ एदे सरगांव। सरगांव के बाद जिहाँ मैं जात हूँ, तिहाँ मन के आप मन के फोटो दिखात हूँ। संगवारी हो, बड़का आए हवे त हमन होटल बस जात हवन। ये हाईवे रद्दा में ज़्यादा वीडियो नहीं बना सकूँ। काबर मैं खुद गाड़ी चलात हव, तेकर नाम से संगवारी हो मैं ह वीडियो ला सकल धराए हवं। देख सकत हो कितना गाड़ी उड़ी सब चीज चलत हवय। त वीडियो बनाना मतलब रिस्की वाला कहानी है। तेकर ला मैं तुला बनाए कुछ संगवारी हो ब्लॉग जितना पसंद आही लाइक करू, शेयर करू, अब कमेंट करे ल बिल्कुल मत भरवाहू। जतका मोर सरगांव संगवारी मन देखत होही, तो भाई मैं आज कुछ काम से आए हवं, तेकर नाम से मैं आप मन से आज मिले नहीं आ सकत हूँ, लेकिन जब भी मोला मौका मिलही तो आप मन से मैं मिले बर जरूर आहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अपन ब्लॉग ला इही जगह मैं समाप्त करत हूँ।